एक नंबर दिखत हवय भाई। त संगवारी हो, देख सकत हव, ये दे कतका मोटा छिलका हवय एखर, अउ ए हवय हल्का गुलाबी सुनहरा, हल्का गुलाबी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अपन मइके से आजेच आए हों घर संगवारी हो, अउ साथ में ये दे मोर बहन मन भी आए हे अउ मोर भाई भी आए हे संगवारी हो। ओहर खेलत हवय, वा दे अपन भांचा मन ला खिलावत हवय क्रिकेट। देख सकत हव आप मन ह, आज साठ दिन भर हो गए। सुबह हमन ह 11 बजे आए हन, 11-12 बजे, अउ आके मन ह खेलत हे, तेन मन खेलतेच हे। शाम के 5 बज गे संगवारी हो, अउ हमन बाड़ी तरफ आए रहेन टहले ला। कइसे एमन ला हमर बाड़ी ल घुमा दो कहिके लाए रहेन संगवारी हो, त पूरा लगाए रहेन ओला तो बंदर ह, सब ला बंदर ह खा दे हे। पालक भाजी, लाल भाजी, धनिया, मेथी सब लगाए रहेन ओला, अउ हवय त सिर्फ आलू बसर हवय, अउ बाकी कोई चीज ह नइ हे। सब ला बंदर ह खा के नाश कर दे हे संगवारी हो। त आप मन ला मैं ह एक नंबर के चीज देखाहूँ संगवारी हो, आप मन देखे हव कि नहीं, ओला तो मैं नहीं जानव, मगर मैं हर पहली बार देखे हव, त सोचे कि आपो मन ला देखा दो करके देखाहूँ, मगर सस्पेंस हे भी। कइसे? लेकिन वो पहली बार महू देखे हव। अउ तुमन अउ देख डरे हव का? नहीं, मैं भी पहली बार। अउ तैं ह? महू पहली बार देखे। तहूँ पहली बार देखेस ना? मतलब हमन पहली बार देखेन संगवारी हो, अउ आप मन ह बताहू जब देखाबो त। अच्छा, ये बताओ आप मन मोला कि नींबू कौन कौन साइज के देखे हव? अतना बड़े, अतना बड़े, अतना बड़े, एखर से ज्यादा बड़े नहीं देखे होहू, एखर से बड़े देखे भी नहीं होबे, काबर के मैं खुद नहीं देखे, तैं कति ले देखबे। तो सस्पेंस ला बाहर निकाल, जल्दी। लाओ रे। चला, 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 चला। लाओ रे, ला रे। चल, चला, चला। कमीनी, अकेला खाहूँ, एक धर के लेगत हवय। ए दे संगवारी हो, ए दे देख सकत हो कतना बड़े हवय। एहा का चीज हे? अटर्रा। अटर्रा ए संगवारी हो, नींबू के दूसरा प्रजाति। एला हमर तरफ संगवारी हो अटर्रा बोलथन। आप मन का बोलथव अपन तरफ, कमेंट करके बताहू। अउ कोन कोन एला पहली बार देखे हव, बताहू जरूर। भारी हेवी भाई। अरे तोर मुंह अतका बड़े हे। मुंह अतका बड़े हवय चे भाई। एला काटबो ना संगवारी हो, त आप मन ला हमन ह देखाबो अंदर म कइसे हे तेला। हव, हर्षित के मुंह अतका बड़ हवय भाई, एकदम जतका बड़े एखर सिर हे ओतके बड़े हे बाल। अगर ए टकला हो जाही ना, त अतके बड़े दिखही एखर सिर ह। अतना बड़े देखी हर्षित तोला। अब अतका बड़े हवय, सोच, 1 किलो होही संगवारी हो ए ह। अउ एखर पेड़ ह, हाँ, 1 किलो होही यार, हवय 1 किलो हे, बहुत वजन हवय, नापे में पता चलही। त एला हमन ह ना जब काटबो तब अंदर म आप मन ला देखाबो। फिलहाल ए कइसे लगिस आप मन ला, ओला जरूर बताहू। जब हमन घर अंदर जाबो संगवारी हो त काट के देखाबो। पता है एखर पेड़ ह छोटे से रिहिस कहत रिहिस हे, दतके बड़े, अउ पूरा ना पूरा फले फल फले रिहिस हे। त ए देखा, हव। हाँ। हाइब्रिड मतलब। हाइब्रिड वाले, हाँ। अब काट के देखबो, खा के देखबो कइसे एखर स्वाद हे तेला, खट्टा हे कि मीठा हे कि संतरा जइसे हे, है ना? लेकिन संतरा जइसे नहीं होही, खट्टा बहुत होही। अब, अच्छा, ए बता, सुनो, तुहू मन हर हवा ना? ए, ए हा, एखर कलर कइसना होही? बताव अंताजी। ऑरेंज, रेड। हरा, हरा ही होही। लाल कलर होही पक्का। लाल कलर। ए हा लाल या फिर ऑरेंज कलर हो सकत हे मोर ख्याल से। वान्यू मन आगे गाँव ले, उहू मन कल हे। सब झन चल दे रहिन संगवारी हो, लइका मन के छुट्टी रहिस त, मोर जेठानियों गे रहिस हे, एमन कल के आगे हे। कइसे वान्यू? अउ हमन हर आए हवन आज, हमू मन कल आगे रहितेन भाई, मगर हमर ना गाड़ी छूट गे रहिस, तेखर सेती आज आए हन हमन। कइसे? बहुत झन रहेन त एक ठो बाइक में त अमातेन नहीं। कइसे? काय? बोलबे तो नहीं बोलस कुछ काही। चलो काट के देखबो का घर में? चल। तो चलो संगवारी हो, अब अंदर जाथन, अब काट के आप मन ला हमन ह दिखाबो। त संगवारी हो, मैं हर आ गेंव रूम म, अउ अब एला काट के मैं ह देखत हूँ, कइसे काटव? अइसे काटव धुन, अइसे काटव धुन, संतरा का छिलका ल अइसे निकालव? निकाल ना, छिलका ला तो निकाल। छिलका ल निकालव, कतना मोटा हे देखत हन। नींबू रथे जैसे टाइप। ये तो मेरा तो कटावत नहीं, मोटा चिमड़ी है। मोटा चिमड़ी हे, कइसे टाइप के काटव समझ नहीं आत। मगरमच्छ टाइप। बस अब निकाल के देख छिलका। हाँ, अतके पे एखर सुगंध ह एकदम संतरे कस आवत हवय मगर। संगवारी। लेकिन ये पक्का है, हाँ? ए खुलने वाला है राजा, ऑरेंज कलर होही या तो फिर लाल कलर होही। रुक जा, गुलाबी ही। दिखा, निकाल। हाँ, निकाल पहले अंदर। निकाला था तो एकदम मोटा चिमड़ी हवय ददा ए ह। अरे दादा रे गुदा रे। हाँ, खुशबू एकदम नींबू जैसे है। रुक, ऐसे काटत हूँ जी। कटाबो नहीं करत हवय हर तो। ए ददा देख तो बहुत मोटा चिमड़ी हे। ए। चिमड़ी बस मोटा है। चिमड़ी बस बहुत ही मोटा। रुक जा, कमल फूल कस निकालबो, अच्छा दिखी ना? हाँ। एक नंबर दिखत हवय भाई। त संगवारी हो, देख सकत हव, ये दे कतका मोटा छिलका हवय एखर। अउ ए हवे हल्का गुलाबी सुनहरा, हल्का गुलाबी कलर में हे। ए दे देखो, क्या मस्त लगत हवय ना, एक नंबर के, बहुत अच्छा दिखत हे। एहू ठोस हे, अहू ठोस हे अंदरो हा। संतरा टाइप के नहीं हे। जैसे छिलका जैसे। हाँ, छिलका जैसे ठोस हे ना। हाथे छेदा मत जे ददा, डर लगत हवे, एकदम मोटा हवे छिलका हा। एकदम ठोस हे भैया। वाह, मैं बीजा देखे रहे, यही मन तो आ। ये बीजा नो हे। एकदम तो ये नारंगी कलर हे। संतरा कलर। इसको बिहारी लोग इसमें नमक, मिर्ची, मसाला डाल के खाते हैं। सेंधा नमक हे ना, तुम डाल के खाओ। रुक ना, छीलन तो दे। लेकिन एकर कलर ला मैं सोचे नहीं रहे हूँ इसमें। देखा, चानी होगा। बाप रे, कतना बड़े। ए दे संगवारी, रुक ना। ए दे संगवारी, देख सकत हव, संतरा के चानी कतका बड़े रहिथे, एखर चानी कितना बड़े हवे तेला। बीजा नो हे, हाँ। ए संतरा में रहिथे ना, दाना दाना, उसने हवे, देखा, देख, देख। हाँ, यही ले ना। एकर कलर ही अलग हे। हाँ। बहुत मस्त। सुन ना। कलर पूरा ऑरेंज कलर नहीं है। ये तो कमल के छिलका खा के देखा। खा के देख। खट्टा है, मीठा है, का है? कुछ तो है। खट्टा मीठा है, अच्छा लगत है। तो वही डाल लेना, सेंधा नमक डाल लो। देख तो कतना सुंदर दिखत हे। ए देख, ए देख। फूल टाइप के हव यार, एक नंबर लगत है। ए दे, देखो संगवारी हो, पूरा हमन ह निकाल लेन। एखर अंदर के पीस ह देख सकत हव, कतना मोटा मोटा हवय, अच्छा लगत हे। तबे से तीना पूरा छरिया गे हे अउ रसन हे। अउ संतरा के जो एहे रहिथे ना अंदर के गुदा, ओखर परत ह पतला रहिथे, तेखर सेती ना ओल छिलते छिलत पूरा ए हो जथे, पचक जथे। अउ ए ह ना मोटा हे, तेखर नाम से मस्त निकलत हवय। त ए देखा संगवारी हो, अब एला हमन ह खाए के तैयारी म हन। ए जुहा निकाले ककवा टाइप के नहीं लगत हे? देखे में बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। ए दे देख सकत हव, हमन ह पहली बार खाए हन, बहुत अच्छा लगिस हे टेस्ट। अभी चख के देखे हमन, अभी खाए के शुरुआत करबो, खाए नहीं हन। हल्का खट्टा मीठा टाइप से हे, जब ए पकही ना, त एखर मिठास अउ बढ़तिस, त संतरे टाइप के मीठा लगतिस, बहुत अच्छा लगत हे। कोन कोन खाए जरूर बताहू। आज के लिए इतना ही संगवारी हो, मिलथन हमन ह आप मन से अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।